सुख पकी परा लभिला जीवन संसार बीतीत हला सुख मन रूपे सेदिन जानी प्रभु तुम्हारी महिमा भवानी घटी कथा मन आज किंपा कर उत्थापन किंतु प्रभु एठारु आमे चली गले बनरे थिबा पशुपक्षी मानक जगी रक्षा किए करिवो प्रभु ओ एथिपाई एते चिंता तेबे एही क्षणी स्मरण करूची मुही वीरभद्र देखंतु स्वामी वीरभद्र विकल रे दौड़ी आसे शंभु मोर प्रणाम ग्रहण करंतु कैलासपते कि कार्य करबाकू हेबो अविलंबे करंतु प्रकाश किंपा डकाइल प्रभु मते रण करी काहार साथे किंपा डकाइल प्रभु मते मोर कंपय बनी शत सिंह बड़ अंगे अच्छी देनी तेणु भय नहीं मोर चित्ते किंपा डकाइल प्रभु मोते जननी गिरिजा सदा करुथिबि तांको पाद पूजा पुष्प बरसन्तु चल पथे किंपा डकाइल प्रभु मोते गनर गंधर्व किन्नर हटि जीवे दूरे समखु मोहर देव त्रिशूल थिब मो हाते किंपा डकाइल प्रभु प्रभु न करी विलंब अतिशरे मोर कार्य हेउ शुभ नर में सभा सही गीते
डकाइए प्रभु मोते। हे वीरभद्र एकाम्र काननर पशुपक्षी दायित्व तोहरी हस्तरे करुछि अर्पण आम्भे बे जाउछु मर्त्य भ्रमण ଆପଣଙ୍କୁ ବୀରଭଦ୍ରକୁ ରଣ ବିଜୟୀ ଶକ୍ତି ପ୍ରଦାନ କରିଛନ୍ତି ପ୍ରଭୁ। ଭବାନୀ ଦେବରାଜ ଇନ୍ଦ୍ରକୁ ପରାସ୍ତ କରିବାର ଶକ୍ତି ମୁହିଁ ବୀରଭଦ୍ରକୁ କରିଛି ପ୍ରଦାନ ହେଲେ प्रभु हेले पुणी कौन प्रभु आपण हेउछन्ती मोर इष्ट देव आपण को छाड़ी मु दृष्टि भी किपरि प्रभु किंतु प्रभु मते सहाय्य करबा को अनुचर नाहंती जे ओ एथिपाई एते चिंता अरे नंदे भृंगे आदेश करंतु प्रभु दियंतु आदेश आहे आशुतोष कि कार्य करी आसीबु कहिले आपण घेनिले कृपण कहिले आपण घेनिले कृपण स्वर्गपुर धार्य बुझे मने नथी बडर कृपा होइले पार्वती बरजे मने नथी बडर साहसिर काटी आनी देबु बेटी कुहंतु हे पशुपति देवंक ऊपर महादेव होई देवंक ऊपर महादेव होई करिला केउ विपत्ति जे थोरे दियंतु कही आउ विलंबरे कार्य नाही जे थोरे दियंतु कही जाहो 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 रे नंदी महादेश घेनी भृंगी संगरे जाहो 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 रे शिवगण संघरे नेब एकाम्र कान न जगिब आदेश मोहर न पाइला जाए अरे आदेश मोहर न पाइला जाए अन आसी फेरिब कैलासपुरे जाओ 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 रे। सुर बाहेउ असुर न छाड़िबा बन मध्यर बन चारिपटे जगी रहिथिबो बन चारिपटे जगी रहिथिबो अरे नंदे भृंगे अरे महादेश हेला न करिब रे पक्षी मारिबा पाई बने जगह पशिले कही
বিকটাল রূপ ধরি ঘৌড়িব বিকটাল রূপ ধরি ঘৌড়িব আরে মহাদেশ হেলা ন করিব রে যাও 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 জীবগণ অটরে তুম্ভে তুম্ভ পরি অছি কে ভবে আরে স্বর্গ মর্ত্য বা পাতালে কে অছি স্বর্গ মর্ত্য বা পাতালে কে অছি আরে নন্দে ভৃঙ্গে আরে তুম্ভକୁ বଳରେ বଳି দিব রে যাও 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 ସହିତ ମିଶି ଏ ବନରେ ଥିବା ପଶୁପକ୍ଷୀମାନଙ୍କ ଜଗି ରକ୍ଷା କରୁଥିବ। ଆଜିଠାରୁ ବୀରଭଦ୍ର ହେଉଛି ତୁମର ଆଦେଶକର୍ତ୍ତା। ଆମେ ଏବେ ଆସୁଛୁ ପ୍ରଭୁ। জয় কৈলাসপতি মহাদেবঙ্কর জয় জয় কৈলাসপতি মহাদেবঙ্কর জয় জয় কৈলাসপতি মহাদেবঙ্কর জয় ପ୍ରଭୁ ବୀରଭଦ୍ର ଓ ନନ୍ଦୀଭୋଗୀ ସିନା ଏ ବନ ଦ୍ୱାରରେ ସିନା ରହିବେ, କିନ୍ତୁ ଭିତରେ ଯଦି କେହି ଅନିଷ୍ଟ ସାଧନ କରନ୍ତି ବାବାନି ତାହାର ଉପାୟ ବି ମୁହିଁ ପାଞ୍ଚି କରି ରଖିଅଛି। ଆରେ ସାପୁଆ ସାପୁଆ বাহারে ঘর ছাড়ি বাহারে ঘর ছাড়ি কারেরি মন্ত্র কুপহি হো কারে ঘর ছাড়ি সর্প ধরিবাকু ଯିବି অনেক সর্প ধরিবি অনেক সর্প ধরিবি নাগতম্প অহিরাজ নাগতম্প অহিরাজ পকাইবি বেকমরি হো পাহাড়ে ঘর ছাড়ি প্রভাতরু উঠি ଯିବି ଶିବଙ୍କୁ ସ୍ତୁତି କରିବି ଶିବଙ୍କୁ ସ୍ତୁତି କରିବି কৈলাসরু শিববাসী কৈলাসরু শিববাসী দেব রে কৈলাসরু শিববাসী কৈলাসরু শিববাসী দেবে বেদ মন্ত্র পেড়ি ও পাহাড়ে ঘর ছাড়ি কৃষ্ণেশ্বরঙ্কর সর্পবেউ সামোহর সর্পবেউ সামোহর সর্প ধরিবা পাইকি সর্প ধরিবা পাইকি অছি কত মন্ত্র পড়ি বাহারে ঘর ছাড়ি আহে 15 নয়ন হর 15 নিবাসী ত্রিশূলধর প্রভু হে 15 নয়ন হর 15 নিবাসী ত্রিশূলধর প্রভু হে বন্দই
মুজুরি কর হে বানাম্বর। প্রভু এ গজাননଙ୍କର তাত বজাই ডম্বুর କରୁଛ ନୃତ୍ୟ। প্রভু এ গজাননଙ୍କର তাত বজাই ডম্বুর କରୁଛ নৃত্য। প্রভু হে হজাই দিয় তো দুঃখ হে বানাম্বর। শঙ্কর হে পঞ্চানন নকর ভগারি হসাপণ। শঙ্কর হে পঞ্চানন নকর ভগারি হসাপণ। প্রভু হে কিঙ্কর মুরাত্র দিন হে বানাম্বর। প্রভু এ অসুর গর্ব গঞ্জন শ্বশুরঙ্ক শির কলছেদন। প্রভু এ অসুর গর্ব গঞ্জন শ্বশুরঙ্ক শির কলছেদন। প্রভু হে পাশর গলা কি মনু হে বানাম্বর। हे प्रिय भक्त सापुआ प्रभु एकाम्र काननर भितर थिबा पशुपक्षी दायित्व तोहर हस्तरे करुछि अर्पण। प्रभु आम्भे एबे जाउछु मर्त्य भ्रमणरे। हेले प्रभु ବର୍ତ୍ତମାନ ମୋ ପେଡ଼ିରେ ସେଭଳି ବିଷଧର ସର୍ପ ନାହାନ୍ତି। ମୁଁ ଶତ୍ରୁର ସମ୍ମୁଖୀନ କରିବି କିପରି ପ୍ରଭୁ? ଓ ଏଥିପାଇଁ ଏତେ ଚିନ୍ତା? ତେବେ ନେ ନେ ଏହି ମୋର ଗଳାରେ ଥିବା ସର୍ପ। ଯଦି କେହି ବଳପୂର୍ବକ ବନରେ ପ୍ରବେଶ କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରେ ତେବେ ତାର ମୃତ୍ୟୁର କାରଣ ହେବ ଏହି ସର୍ପ। ଦିଅନ୍ତୁ ପ୍ରଭୁ। ମୋତେ ଏବେ ବିଦାୟ ଦିଅନ୍ତୁ ପ୍ରଭୁ। ଚାଲ ଭବାନୀ ମର୍ତ୍ତ୍ୟ ଭ୍ରମଣ ନିମନ୍ତେ କରିବା ଗମନ। हेलो विशेष घोषणा। ओम श्री श्री कृष्णेश्वर देवाय नमः। गुंडीरा ग्रामर